सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन 33 मिनट तक कल देश के संबोधित। उ अपन संबोधन में आत्मनिर्भर भारत अभियान के ऐलान कैलन। एकरा लेल 20 लाख करोड़ रुपया के विशेष पैकेज के घोषणा भी कैलन। आत्मनिर्भर बने लेल लोकल पर वोकल बने के प्रधानमंत्री नारा देलन। प्रधानमंत्री कहलन लॉकडाउन आगे भी जारी रहत, बाकी एकर रंग और रूप दोसर तरह के होयत, जेकर घोषणा 18 के पहले करल जाए। देश में कोरोना मरीज के संख्या 70,000 के पार 70,756 तक पहुंच गेलक। अबले कोरोना से 2,293 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 22,455 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 879 तक पहुंच गया। दोसर राज्य से लौटे मजदूर बिहार के चिंता बढ़ा रहा है। जांच में पॉजिटिव मिले के दर अब यहाँ 2.18 तक पहुंच गया है। रेल टिकट अगला 7 दिन लेल 1.5 लाख से बेसी बुक हो गया। वंदे मिशन के तहत 16 से 22 मई के बीच दूसरा चरण में 31 देश से भारतीय सभ्य के अपन देश में लावल जाए। मारुति हरियाणा स्थित मानसेर संयंत्र के परिचालन शुरू कर देलक। सरकार के लाख कोशिश कैला के बादो दोसर प्रदेश के लोग पैदले और साइकिल से अपन घर आवे लेल मजबूर हथा। सीबीएसई 10वीं और 12वीं के बोर्ड परीक्षा एक कमरा में बेसी से बेसी 12 परीक्षार्थी सभे के साथे लेवल। आज देश के अलगे अलगे राज्य से 24 गो ट्रेन अपन बिहार में पहुंचा। दुनिया में कोरोना मरीज के संख्या 43,10,436 तक पहुंच गया। दुनिया में ई बीमारी से 2,90,442 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 15,66,405 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। पूर्वी लद्दाख में भारत के सीमा पर चीन हेलीकॉप्टर उड़ेलक। एगो महिला पत्रकार के सवाल के से तिलमिलायल अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप प्रेस कॉन्फ्रेंस बीचे में छोड़ के चल गया। WHO प्रमुख कहलन है कि दुनिया के 8 गो संस्थान कोरोना वैक्सीन बनावे के करीब पहुंच गए है। नेपाल में देर रात भूकंप के झटका महसूस कयल गेल, जेकर तीव्रता 5.3 आंकल गेल। ई झटका के अनुभव मुजफ्फरपुर के लोग भी कैलका। अफगानिस्तान में अस्पताल सहित 3 जगह पर आतंकी हमला करल गेल, जेकरा में 38 आदमी के मौत हो गलक। फतेहपुर गया में एसएसबी के जवान अपने गोली मार के अपन जान हाथ दिलक। 33 बच्चा के ललित भाटी उत्तर प्रदेश के बुलंदगंज शहर के रहे वाला हल। मगध मेडिकल कॉलेज में ओपीडी बंद होवे से लोग के परेशानी हो रहा है। गया जी में आज से खुला बाइक और कार के शोरूम। और अब कुछ खेल के समाचार। फीफा अंडर 17 महिला विश्व कप 17 फरवरी से 7 मार्च तक भारत में अगला बच्छर खेला जाए। जर्मन फुटबॉल कप के फाइनल 4 जुलाई के खेलल जाए। 4 बेर के फार्मूला 1 विश्व चैंपियन बेटेल 2020 सत्र के बाद फेरारी छोड़ देता। और जहाँ तक मौसम के सवाल है, गर्मी बढ़ रहा है, बाकी आसमान में बादल अभियो आ जा रहा है। और चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना से बच के रहता थे, बाहर निकलेला होवे तो मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। आप चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।